आस्क मुफ्ती मुजीब रहमान। साईं सफ़र जे महीने में सफ़र करणु या शादी करणु कोई बि मसइलो न आहे, कंदा कयो। सफ़र महीनो बीठो आहे न साईं, सफ़र महीनो बीठो आहे। अगरि कंहिंजे बि नौजवान जी शादी जी तयारी आहे, अची करे निकाह जेको आहे मुजीब रहमान खां पढ़ाई, कोई बि मसइलो न आहे। सफ़र जे महीने में निकाह करणु कोई बि मसइलो न आहे। सफ़र जे महीने में अगरि काॾे ट्रेवल करे सफ़र था कयो न, कुझु बि न थींदो। मुजीब रहमान ॻाल्हि थो करे। बाबा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बयानु कयो त कोई बि महीनो सफ़र करण जे लाइ मनूस न हूंदो ऐं निकाह जे करण जे लाइ मनूस न हूंदो। या मनूस असां सां बनायो आहे। यार सफ़र जे महीने में जेकॾहिं अगरि तूं लॾो खयो न ऐं घर मटाई न, त पोइ पूरा साल जेको घर मटाईंदो रहंदी, पूरा साल घर मटाईंदो रहंदी। मां चवंदो अल्लाह करे हिन सफ़र जे महीने में असांजो कोई न कोई दोस्त जॻह चेंज करे त मां तव्हांखे उनजो बयानु पूरो साल ॾेखारींदुमि। अगरि कोई बि हिन मस्जिद मां ॾिसो, काफ़ी मसवाड़ ते बि हूंदा आहिनि न, जॻह चेंज करे मुजीब रहमान खे ॿुधाए हिन महीने जे अंदरि, मां दावा सां लिखी ॾियां थो, अगरि उहो मालिक जबरन न उतारे, बाक़ी पूरो साल तूं उते वेठो हूंदे। सफ़र जे महीने में सफ़र करण सां पूरो साल बंदो सफ़र नाहे कंदो। हे ग़लति फ़हमी आहे असांजी। साईं मुतमिन आयो न आयो? उमिरि में औरत पंहिंजे वारनि खे किथे कटे, हरम में या रूम ते? जेकॾहिं रूम हुदूद हरम में अंदरि आहे त पंहिंजे रूम ते बि वारनि खे कटे सघे थी। हुदूद हरम जेको आहे तमामु वसी आहे, छो त तरफ़ आहिनि न, हिकिड़ो तरफ़ जेको आहे ओलह जो, ओभर जो, ॾखिण जो ऐं अहिड़ी तरह उत्तर जो। त पोइ हुदूद हरम जो जेको नंढे में नंढी स्पेस आहे न, जंहिं पासे चवंदो बाबा हिन पासे हुदूद हरम मिंट ख़तमु थी वेंदो, त उहो बि घटि में घटि 6 किलोमीटर आहे। वरी ॿियो जेको तरफ़ आहे उहो 14 किलोमीटर आहे। वरी टियों जेको तरफ़ आहे उहो ग़ालिबन 60 किलोमीटर आहे। त हुदूद हरम जेको आहे नंढो न आहे। ऐं हे जेके बि असांखे रूम मिलंदा आहिनि, इहे सभु हुदूद हरम जे अंदरि मिलंदा आहिनि। त जेकॾहिं औरत उमिरि कंप्लीट करण खां बाद में, छो त उमिरि में सिर्फ़ु हे अकाम आहिनि, एराम हुजे, तवाफ़ कयो, हे 2 शयूं इम्पोर्टेंट ज़रूरी, जंहिंमें एराम शर्त आहे ऐं तवाफ़ जेको आहे रुकुन आहे। 2 शयूं ऐं 2 शयूं वाजिब आहिनि, सफ़ा मरवा ते दौड़, हलक या कसर। उमिरि जे अंदरि सिर्फ़ु इहे 4 शयूं आहिनि। औरत वञी करे रूम ते जेकॾहिं वार कटे थी, बिल्कुलु जाइज़ आहे, जेकॾहिं उहो रूम हुदूद हरम जे अंदरि आहे। जेकॾहिं अगरि जिदे तरफ़ आहे त पोइ हुदूद हरम जे अंदरि ई वार कटे करे ऐं जिदे तरफ़ औरत हली वेंदी। एराम जी हालत में ख़ुशबू जो इस्तेमालु करणु कीअं आहे? ग़लति आहे। दम जेको आहे लाज़िम थींदो ऐं दम जेको आहे छेलो वठी करे पोइ ज़िब करिणो पवंदो, जेको 600 रियाल ते अथव। ॻाल्हि सम्झो आई सी न? त एराम जंहिं टाइम असां पायूं था न, एराम जंहिं टाइम असां पायूं था, त उन टाइम कंहिं बि ख़ुशबू जो इस्तेमालु नाहे करिणो, कंहिं बि ख़ुशबू जो। मसलन तौरु हाणे मूंखे शहदादकोट खां जेकॾहिं उमिरि ते वञिणो आहे, सुभाणे मुंहिंजी फ़्लाइट आहे, त हितां मां सिधो वियुमि कराची। उते कराची में जेकॾहिं अगरि मां वियुमि, ख़ुशबू लॻायमि, कोई बि मसइलो न आहे। हाणे जंहिं टाइम मां पंहिंजा कपिड़ा लाहींदुमि न ऐं एराम मथां पाईंदुमि न, हाणे इन टाइम जेको मां गुसुल कंदुमि, त इन गुसुल खां बाद में का बि ख़ुशबू जेको आहे मां इस्तेमालु न कंदुमि। छाजे करे? हाणे इहो गुसुल मां कयो आहे एराम जो ऐं डायरेक्ट उमिरि जी नियत जो, त ख़ुशबू जेको आहे इस्तेमालु न कई वेंदी। अगरि कंहिं कई आहे, दम जेको लाज़िम थींदो। छा एराम वारो पंहिंजी हलक करण खां पहिरियां ॿिए कंहिंजी हलक करे सघे थो या न? आसान सुवालु ईअं आहे त छा जेको उमिरो करे थो, सफ़ा मरवा कंप्लीट करण खां बाद में पंहिंजी ठोड़ करण खां पहिरियां ॿिए कंहिंजी ठोड़ करे सघे थो? त करे सघे थो, जाइज़ आहे बिल्कुलु। सही सम्झ में अची वई ॻाल्हि? यानी 2 दोस्त उमिरो कनि था, उमिरो सॼो कंप्लीट करे विया। हाणे असां हिकिड़ो दोस्त चए थो तूं मुंहिंजी ठोड़ कर, त पोइ मां तुंहिंजी कयां। ऐं हे वरी परेशान न थिए, यार मां त अञा पंहिंजी ठोड़ कराई न, मां तुंहिंजी कीअं कयां? त बिल्कुलु जाइज़ आहे, तूं पंहिंजे दोस्त जी ठोड़ कर ऐं हे बाद में तुंहिंजी ठोड़ करे छॾींदो, उमिरो थी वियो। उमिरि में तवाफ़ ऐं साईअ खां बाद में हलक करण खां पहिरियां जेकॾहिं कोई पंहिंजो मुछुनि खे कटे या ज़ेरे नाफ़ कटे, त उनजे लाइ छा हुकुम आहे? हिकिड़े बंदे तवाफ़ बि मुकमल कयो ऐं सफ़ा मरवा बि मुकमल कई। हाणे उनखे आख़िरी छा करिणो आहे? ठोड़ करणी आहे न। इन जो ठोड़ मां बाद में थो कयां, पहिरियों मां पंहिंजे मुछुनि खे थो कटियां, पहिरियों मां पंहिंजे मुछुनि खे थो कटियां, या पहिरियों मां ज़ेरे नाफ़ थो वठां। त जेकॾहिं ठोड़ खां पहिरियां पंहिंजे मुछुनि खे न कटियो, ज़ेरे नाफ़ कटिया, हिन जे मथां दम लाज़िम थींदो। छाजे करे? त
उमिरि जी आख़िरी जेको अदायगी आहे उहा हलक आहे। हलक करण खां बाद में पोइ तूं वञी करे मुछूं कट, पोइ तूं ज़ेरे नाफ़ वटि, कोई बि मसइलो न आहे। पर हलक खां पहिरियां जेकॾहिं पंहिंजी मुछुनि खे कटे थो, ज़ेरे नाफ़ कटे थो, त तुंहिंजे मथां दम लाज़िम थींदो, यानी हिकु छेलो जेको क़ुर्बान करे छॾींदी। एराम जी हालत में इंजेक्शन लॻाइणु जाइज़ आहे, इंजेक्शन लॻाइण बि जाइज़ आहे। एराम जी हालत में तूं डॉक्टर आहे, तोखे एराम पतल आहे, तूं बि इंजेक्शन लॻाए सघें थो। साईं ॻाल्हि लॻे थो सफ़ा घटि में थी सम्झ में अचे थी, या गर्मी घणी थी वई आहे? हलनि था न, हा कोई मसइलो न। मुफ़्ती तक़ी उस्मानी साहिबु चयो आहे त क्रिप्टो करेंसी जी ख़रीद फ़रोख़्त हराम आहे, उन में तव्हांजो छा मौक़ुफ़ आहे? साईं मुंहिंजो बि इहो ई मौक़ुफ़ आहे जेको मुफ़्ती तक़ी उस्मानी साहिब जो मौक़ुफ़ आहे। मुफ़्ती तक़ी उस्मानी साहिब जे इल्म जाॾो असांजो इल्मु कुझु बि न आहे। मुफ़्ती तक़ी उस्मानी साहिबु फ़तवा ॾिनी क्रिप्टो करेंसी जी ट्रेंडिंग जेकी आहे, ख़रीद फ़रोख़्त इहा नाजाइज़ हराम आहे न, त हराम आहे, कोई मुस्लमान जे क़रीब न वञे। बाक़ी हाणे हज़ारे माण्हू उहे चवंदा साईं असां इन खे फ़तवा खे ठीकु नथा सम्झूं, ओॾे बाद तूं ठीकु नथो सम्झे भले पोइ तूं हराम जो कमु कर। बाक़ी मुफ़्ती तक़ी उस्मानी का नंढी शख़्सियत न आहे। ऐं असांजे पाकिस्तान में ख़बर न आहे, जॾहिं तव्हां सऊदी अरब वियो न पोइ तव्हां ॾिसो त तव्हांजे मुफ़्ती तक़ी उस्मानी साहिब खे केतिरो प्रोटोकॉल थो मिले, ऐं केतिरी उते अरब उलमा उनजी रिस्पेक्ट कनि था। जॾहिं बंदो ॿाहिरीं कंट्री में वेंदो आहे न त हे ज़हन जेको आहे पोइ खुलंदो आहे। हाली मस्तो ई माल जे अंदरि जेकॾहिं तव्हां 30 साल वेठा आहियो, तव्हांजो ज़हन महदूदु हूंदो। पोइ जॾहिं ॿाहिरीं कंट्री जी तरफ़ बंदो निकिरंदो आहे, पोइ उनजो इल्मु बि वधंदो आहे ऐं हिल्म बि वधंदो आहे। ॾिसंदो आहे दुनिया खे, ॾिसंदो यार दुनिया अलाए किथे पहुतल आहे। त मुफ़्ती तक़ी उस्मानी साहिबु नंढी शख़्सियत न आहे, तमामु वॾी शख़्सियत आहे। अल्लाह ताला अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। व आख़िरु दवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।